बिलासपुर संभागीय सम्मेलन म पूर्व सीएम दिवंगत अजीत जोगी ऊपर सीएम बघेल के दिए गए बयान ऊपर जनता कांग्रेस प्रदेश अध्यक्ष अमित जोगी पलटवार करत कहिस, भूपेश बघेल कहे हे अपमानजनक बात, जोगी जी के प्रभाव आज भी हे कायम। सीएम भूपेश बघेल के पिता नंद कुमार बघेल के तबीयत अचानक खराब होए ले रायपुर के बालाजी अस्पताल म कराए गइस भर्ती। घर म गिरे ले पैर के हड्डी हो गए फ्रैक्चर। अपन पिता के हालचाल जाने पहुंचिस सीएम भूपेश। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र के गुड़ी म तेज रफ्तार कार के टक्कर ले 8वीं के छात्रा के होइस मौत। राशन दुकान ले लहुटे के दौरान होइस हादसा। घटना म बाल-बाल बांचिस एक नोनी। गुस्साए लोगन करिन चक्काजाम। दंतेवाड़ा म 9 लाख ले जादा के गांजा तस्करी करत तीन अंतर्राज्यीय तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार। ओडिशा के मलकानगिरी निवासी तीनों आरोपी मन स्कॉर्पियो ले ओडिशा से दंतेवाड़ा होत हुए जावत रहिन बीजापुर कती। अंबिकापुर ले यूपीएससी के कोचिंग करे बिलासपुर आए छात्र के हत्या के बाद शव के तस्वीर जारी कर पिता कहिस, जानवर मन जइसे पिटाई कर चौक म फेंक दिहिन लाश। आरोपी मन ल बचाए के पुलिस ऊपर लगाइस आरोप। राजधानी के मोतीबाग बंजारी चौक कना स्थित बैंक कॉम्प्लेक्स म आगी लगे ले इलाका म मचिस हड़कंप। ऊपर मंजिल म कई लोगन के फंसे होए के हे खबर। आगी के चपेट म आइस कई गाड़ी अउ एटीएम। गरियाबंद के साई मंदिर से लगे चितवा डोंगरी कना पेड़ म प्रेमी जोड़ा के फांसी म लटके मिलिस लाश। दूनों के मुंह अउ नाक ले बहत रहिस खून। हत्या कर लटकाए जाए के हे आशंका। पुलिस मामला के करत हे जांच। गरियाबंद के उदंती सीता नदी अभयारण्य क्षेत्र से लगे ओडिशा के करकापानी, पाटदहरा अउ सुनाबेड़ा इलाका म वन विभाग मारिस छापा। तीन आरोपी के घर ले जमीन म गाड़ के रखे तेंदुआ के खाल, जिंदा जंगली सुअर, हिरण के सींग अउ हथियार करे गइस बरामद। तीनों फरार आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। छत्तीसगढ़ म ए दारी मानसून के पहुंचे म 12 ले 15 दिन के लग सकत हे समय। मानसून के एंट्री के बाद अच्छा बारिश के हे आसार। 22 जून के बस्तर संभाग ले छत्तीसगढ़ म होही मानसून के एंट्री, त उहें 30 जून तक पूरा प्रदेश म मानसून हो जाही सक्रिय।